अरे भाई, मैं देखियो पतीला, पतीला आप अपना देखियो भाई, जबरदस्त तूफान है नू, बड़ा भयंकर। भाई, सीढ़ी लगा ली है और ऊपर चढ़ के देखा है छत पे। आजा भाई, ऊपर छत पे। नजारा है। आंधी हवा उठ भी सका। इसको यहाँ लगा दे, इसको यहाँ, यहाँ। अच्छा। किसके साथ जाओगा आज? आज किसके साथ जाएगा? पापा के साथ। कौन सी क्लास में हो गया? नर्सरी में। नर्सरी में। और दीदी? दीदी ऊपर वाली क्लास में। ऊपर वाली क्लास में। मैं सभी को डांगा हाथ जोड़ के। चलो पापा से पूछते हैं, पापा क्या लगा? आ गया बेटा यू। बारिश। बारिश आ गई। कितनी तेज आई? देखिए क्या आ गया? ये मिट्टी आ गई। मिट्टी आ गई। उधर भी मिट्टी है इतनी सारी। हाँ, बहुत। देखो मैं भी भाई, मिट्टी बढ़ गई। राम राम भाई, सारे भाइयां ने स्वागत आप सभी का एक और नए ब्लॉग पे। उम्मीद है कि आप सब ठीक ठाक होंगे। तो भाई टाइम हो गया है 6 का, वो उठ लिया मैं, तो पानी रख्या भाई, ये पीवा पानी, तो तांबा जग में भर के धर दिया रो रात ने, तो सारे तो भरया रहो, तो सवेरे इसका पानी पी लिया भाई, बतावा बढ़िया हो है। ये भर लिया हुआ मग, और भाई एक बैठ के पी लिया भाई। तो भाई पानी पी लिया है। एक रोनित की माँ देखा के करना करे रसोई में, सुना है? हाँ जी। क्या कर रही हो? बर्तन जचाऊं हूँ। अच्छा। और अंगीठी का पोचा लगा के मौस साज सो म्हारी। आहो। थोड़ी खीर टेकी है। अच्छा। धोक जोगी। राम राम जी मेरी तरफ तो भी सारया ने, क्यों इस टाइम में दूध कोनी मिला घणा। इस टाइम में दूध लासी का तड़का जे है। जेठ लाग रहा है। हाँ, सही है। जेठ में तो जोड़ भी सूख जी है, म्हैंस्यां का तो बेचारियां खोट के। सही बात है। धोक लाया यो खेत में और टेक रखी अंगीठी पे। ठीक है, अब ले ली डोली, दूध ले आवांगे भी। भाई, यू यहाँ पे बनाओ रोनित की माँ खीर अंगीठी पे। अंगीठी बनाऊं। ये देखो। पोचा लगा के टेक the थी। रंधन लाग रही है जमा, है ना? कितनी देर में बन जाएगी? बनी कोनी, तोले ही बन जाएगा ना, चौल तो तोले गल जाएगा। धोक का टेम होगा नहीं इतना। अच्छा। बन जाएगी। ठीक है अभी। बना ले। ये देखो बे, मेरा पोता टमाटर ले आया है। पीसने हैं ये, मिक्सी में पीसने हैं, मम्मी ने बोल्या है। अच्छा, सब्जी बनाओगे और के बनाओगे? ला, फिर ले जिए ये। ओ लविश, लविश, के करना है? बता दे, के कहा था तेरी मम्मी ने? वो पोएम सुना दे मेरे ती, अच्छे बच्चे वाली। मेरा लविश पोता लेके आया है टमाटर। के करना लविश इनका? हैं? सॉस? दिन में खाइए सॉस। राम राम कर दे पहले। कर दे फिर राम। दूंगा, फिर सॉस दूंगा, इधर आ जा। राम राम कर दे, सॉस मिलेगा तेरे को। आजा भैया, एक बार आ जा, एक बारी, एक बारी, एक बारी। कर दे राम राम। राम राम कर दे। अच्छा, ये टमाटर क्या करने हैं? पीसने हैं। अच्छा, पोएम और सुना दो बेटा, फिर सॉस मिलेगा आपको। पोएम। पोएम सुनाई, कल सुनाओ था। अच्छे बच्चे आने। सुना दे। सुना दे, सुना दे। मेरे को सुना दे तू। बोल, तेरी दादी को सुना। अच्छे बच्चे। ले। हैं। हाँ, बोल। अपनी सुंदर आंखें खोलते नहीं। अच्छे से बोलो ना, साफ बोलो। तेज बोल। बेटी सुना दे। अच्छे बच्चे रोते नहीं, सुंदर आंखें खोलते, आंखों से तो पढ़ना, चाचा रे मरना। आंखों से तो पढ़ना है, चाचा नेहरू बनना है। ये भी शर्मावा है, इसी बढ़िया सुना जमा। अच्छा। नु कह, अच्छे बच्चे रोते नहीं, सुंदर आंखें खोते नहीं। आंखों से तो पढ़ना है, और के बनना है? के बनना है? बता दे, के बनना है? चाचा नेहरू बनना है। ये तो सॉस दिखा है बस। यहाँ टमाटर पीसांगे भी मिक्सी में। और मड़ा इन छिलका तार दूं इसका, फिर लविश को देने हैं ये। लविश की मम्मी सब्जी बनाएगी छोलियां की। और फिर खा लेंगे। घर ले जाइए सॉस। घर पर ले जाना, ठीक है? ठीक है। फिर खोले ना, भी ना खोले। उस पर रोटी पर टेक के खा लिए, ठीक है? घर ले जिए। वो नहीं खाया करदे, आंगली गला चाटेगा यो। कहाँ जाएगा आज तू? घर पर। कहाँ है तेरा घर? बहुत दूर। बहुत दूर है। अर आड़े के है तेरा? भिवानी है। इधर भिवानी नहीं, तू जाओगा उधर भिवानी है। तू भिवानी जाओगा? तू भिवानी जाओगा के? हाँ। और नानी के घर से कब आया तू? अभी। अच्छा रे, इब किसके साथ जाओगा आज? हाँ। आज किसके साथ जाएगा? पापा के साथ। कौन सी क्लास में हो गया? नर्सरी में। नर्सरी में। और दीदी? दीदी ऊपर वाली क्लास में। ऊपर वाली क्लास में। ऊपर वाली क्लास का है। और ठीक भाई, और कौन सी पोएम आवत ना इसते अलग? हैं? और कौन सी कौन सी पोएम आवत ना? सुनाओगा दिन में? हैं? दिन में सुनाना। अक इब्बे सुनाओगा? ये चालू लगी सै, मिक्सी चाल पड़ी। टमाटर पिस गए हैं। जम्मा। सही हो गए तो। टमाटर पिस गए आपके। आज लेके जाओ भाई बे। हैं? वो मेरी माँ ने भी जोत खातर तैयारी कर ली। नहा ली भाई। अम्मा। अर इब खेड़न नु आऊंगी। अच्छा। और फिर जाऊंगी मंदिर में। ठीक सै माँ। हैं? ठीक सै। और तू भी ला आइए खेत में जोत। और लाऊंगा, ला के आऊंगा नहा के। हाँ, और मैं चालूं भाई हो, खेड़ा नु आन। राम राम भाई, मेरी भी हाथ जोड़ के, राधे राधे। राधे राधे माँ। हाँ। लाया। तो मैं भी जाऊंगा खेत में जोत लगान नहा के। तो भाई यो नहा लिया और भाई जोत का सामान ले लिया। देखो, ये चाला भाई खेत में लेके मोटरसाइकिल, सारा सामान घाल दिया ना माँ ने। चलते हैं भाई। तो यो खेत में पहुंच गया हूँ भाई, और यो मोटरसाइकिल खड़ा कर दिया दादा स्थान पे। फिर ले लिया अपना सामान। तो भाई, लगा लिया जोत। ले भाई, ले राम का नाम। स्कूल का बच्चा देखो। इसको टांग दो। क्या मिल गया? क्या मिला बताओ? स्कूल का बच्चा है जी ना। क्या है लो इसे? स्कूल का बच्चा देखो, देखो। अब भाई छिपकली का बच्चा देखो। देख लिया अभी। चलो, अब हम चलते हैं, चलो। इस पे पोइम को आजा। चलो दादी। लो इस पोइम सुनाओगा। लो इस स्टेज। इसको यहाँ लगा दे, इसको यहाँ, यहाँ। अच्छे बच्चे रोते नहीं, सुंदर आंखें खोलते नहीं, आंखों से तो पढ़ना चाहते रहना। वेरी गुड भाई। लविश। लविश है। मारिए पोता। बिट्टी, देखो, तेरी दादी पिटेगी, तेरी दादी आ गई। नहीं, नहीं माने, ले पकड़ के ले इसने। ले बेटा। ना। रेल बना देगा यो। ना, मिट्टी मार। 1:15 का। भाई तूफान आ रहा है तगड़ा। मैं भी उधर ना रहा हूँ। राम राम कर दे पहले। राम राम भाई, सारा लगे तो भी आ जाओ तो भाई। भाई नहीं डरता भाई, वो तो हांडी भी पड़ गई थी। भाई, मौसम बहुत घणा खराब हो गया है। ये देखो, हम एक वीडियो बना लग रहे हैं। ये ले भाई, पापा देखो। और भाई, मैं देखियो पतीला, पतीला अपना देखियो भाई, जबरदस्त तूफान है नू, बड़ा भयंकर। कई साल में आवा है। हाँ भाई, देखियो किक्कर है। किक्कर भी टूटण ला रही है। जामण रे किक्कर है, जमा बोली बना रखी है। इतनी आंधी आ रही है, जमा नू बड़ा तकड़ा तूफान आ रहा है, जमा नू कुछ भी नहीं कह सकते, कोई कल्पना नहीं कर सकते, इतना तेज आंधी। भाई, बाहर आदमी उठ सके है, इतना तेज तूफान है। अच्छा, भाई, सीढ़ी लगा ली है और ऊपर चढ़ के देखा है छत पे। आजा भाई, ऊपर छत क्या नजारा है। आंधी हवा उठ भी सका। तू ना और नहीं ते, तू हवा उठ जाएगा। ओहो। ले भाई, व्यू दिखावांगे अपने जोरते का। ये देखो कितने काले बादल हो रहे हैं, जबरदस्त। कसूती आंधी तूफान आ रहा है। ओहो हो, देखो उठण ना हो रहे, हाँ। हवा देखो गजब का, और टावर भी घूं घूं करे है आंधी में। ले भाई, बारिश की आस के है जबरदस्त है, और आंधी तो जबरदस्त चल रही है। देखियो बेटे, दिमाग ऊपर हो रहे हैं। ये देखो, सारे बेटे दरवाजे का फोटो बना रहे हैं अपनी अपनी। देखो, भयंकर तूफान आया है। आपका कौन सा गाम में तूफान आया भाई? बताइए। कौन सा शहर में आया, तो कमेंट करके जरूर बताइए भाई। भाई, मैं तो डोली ने पकड़ के खड़ा रहा था। हाँ, तो मतलब फोन पे समझ ना आ रहा है भाई, कितना भयंकर तूफान आ रहा है। और ये रेत दिखावांगे आपने, देखो कितना रेत आ गया है बरंडा में। ये देखियो आंधी तै, ये देखो, कसूता बुरा हाल कर दिया आंधी ने। आधा घंटा हो गया है चाली ने, डटी नहीं रही। सभी को हाथ जोड़ के राम राम। और देखो कितना जोर का तूफान आ रखा है, देखो बारिश भी है। कहाँ है बेटा, पोता, बारिश है? देखो देख बाहर। कितनी जबरदस्त बारिश आ गई। हाँ। है ना? हाँ। देखो अंदर भी आ रही है। मुझे पकड़ के रखा है अंदर। देखो सब डर लग रहा है आपको? डर लग रहा है? तो नहीं। ओह। अब तो तूफान ही तूफान है भाई, हो। तूफान ही तूफान, बारिश ही बारिश। और ये और बता दे, देखो ये क्या आ गया? ये मिट्टी आ गई। मिट्टी आ गई। उधर भी मिट्टी है इतनी सारी। हाँ, बहुत। आंखों में भी भाई मिट्टी बड़ गई। आंखों में मिट्टी आ गई। हाँ। और जबरदस्त बारिश आ गई। हाँ, जबरदस्त। आ गया बेटा यू? बारिश। बारिश आ गई। कितनी तेज आई? बहुत ज्यादा तेज। बहुत ज्यादा तेज। बहुत सारी। और देखो तूफान कितना रखा है। अब ये क्या आ गई? हैं? क्या आ गई ये? बारिश। बारिश। भाई, ओले पड़ गए। ओले पड़ गए। हाँ। और पहले क्या था लवी से? हैं? पहले क्या था? बारिश से पहले क्या था? आंधी। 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 देखो, कैसे ये। क्या, क्या? देखो, कैसे ऊपर वाला। ऊपर वाला। हाँ। देखो, जबरदस्त बारिश आ गई है, हमारा पोता को है। हैं? वो मेरा घर है। वो आपका घर है? अच्छा, ऐसे देखो, बोलो। मुझे दे। वाह, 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 वाह। अरे। मैं सभी को राम राम हाथ जोड़ के। चलो पापा से पूछते हैं, पापा क्या है? सब ना राम राम भाई, हाथ जोड़ के, और कुछ? देखो, देखो भाई, मेरा पापा क्या कर रहा है। बताओ। पी रहा है। हाँ, हुक्का पी रहा है। बताइए, उनको बताओ। आप लोग देखो भैया, मेरा पापा बैठा है, यो हुक्का पी रहा है। ना, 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 ना। अरे, यार, मेरी दादी बैठी। अरे भैया, मेरी दादी बैठी है। हाँ। आपकी दादी। अब आंधी रुक गई, बारिश रुक गई और रुक गया तूफान। हैं? अब रात खातर बना ली चाय। चाय बन गई है भाई, गर्मा गर्म। घाल ले, घाल ले सारी। तूफान के तूफान। घाल ले, घाल ले, घाल ले। बस। तूफान के तूफान था। मैं तो मैं थोड़ी आंधी आ गई, मैं डिग्गी हो रहा है। अमित की मम्मी तो रह, यानी मेरी जेठानी तो रह, इतनी बार में तो के भूंडा तूफान आया है, सारा घर रेत भर गया। अब या खीर। पर नहीं, आज बारिश है। या अब खीर है, ये खावां खीर भी। अच्छा है, जे राम दी। शक्कर और दे दे। मैंने एक बचाई ले ली थी। अरे बाबू आया है बाहर ते। एक बार और ले लो, थोड़ी बच गई। हाँ, फालतू बना ले, बच गई के। या शक्कर। ना फालतू बनना है। ना, डाल के शक्कर, देखो, अरे पहला खीर, ठंडा मौसम हो गया, ठंडी खीर है। अब भाई, यो टाइम हो गया 8 का, और रोटी खा ली, और रोनित की माँ बर्तन साफ करने लग रही है, सोलर लाइट धर के। और बर्तन साफ करूँ जी, यहाँ रोनित की मौसी ने दी थी। लाइट एक पहले दी थी, उसने बाबा ले गया था। बल्कि मैं तो थी भी कोनी, आड़े घर जा रही थी। और माँ बता थी, बोली, गाम में चार्ज ला रखी थी, बोला, इस पर तो संकट आ रहा है। ले गया, फिर मैं या ले आई। तार दे भाज गया। दे दी तार के, डर गए वक्त संकट खड़े रह जा। हाँ, उसने आपे तार ली खूंटी पे। आपे तार ली थी? और झोला में घाल ली फिर। वाड़े था ना? और। अच्छा। मैं केड़ा केड़ा देखूं। छोटा ही था जब तो। मैं तार दे ना झोला में घाल ली। कई साल की बात होगी वे तो। घाल दे नू गया नू, छूट छूट। जी सा आया बाबा। वो के करेगा लाइट का? और अंधेरा में काम आओगी, इनके घर क्या गया? हाँ, बस। वो के असली बाबा था, ढोंगी बाबा था। अच्छा, अच्छा, ढोंगी था जे। वो चून मांगणिया था, असली बाबा कोन था। अच्छा, अच्छा, अच्छा। सही कहा। असली बाबे नू थोड़ी हांडे की लाइट मांगदी। ना। सही कहूँ, आ जाओ, हूँ लेण आ ये जा। चून चान के लाणा आ गई है। ठीक, ठीक, ठीक। अच्छा। और लाइट की के समस्या आज? आज भाई तगड़ा तूफान था। और आठ खंभे पड़ गए गांव में। आठ पड़ गए? हाँ, सात आठ पड़ गए। अच्छा। फिर इब के लाइट आवे? ना। और आज बारिश भी थी, तूफान भी 1 बजे सी आया। के बेरा तड़के भी नहीं आवे। ना, मुश्किल है भाई। देखो भी, ठीक कर देंगे तो तड़का आ जाएगी। सब तो रात लगे रहे तो के बेरा बन भी जावा सी। रात में तो कर लागे, तड़के दिन में करें काम। और? ठीक है भाई, कोई नहीं, तो ठंड सी तो हो रही है, गर्मी से राहत तो मिल रही है। और? फिर कोई नहीं, देख लेंगे। टावर भाई आ जाएगी नींद तो। आज तूफान में भाई टावर भूंडी ढाला हाले था। सुता, घूं घूं करा था। बड़ा टेढ़ा तूफान था, कोई तार टूट गए इसके भी। क्या ये? टावर के नू लटके हैं। अमित गया नी बिहानी, फोन आया था। नू कह था, ओड़े कोनी इतनी आंधी। अच्छा। तूफान है, आड़े था यो। अच्छा। कोई रुख राख कोनी गिरया पा, आराम है, जमा सही गए। अच्छा। ठीक था भाई। ठीक है भाई। भाई, लाइट तो चसे गाल में, हाँ, सोलर वाली। सोलर लाइट वाली चसे गाल में, इन्वर्टर की लाइट है घरा में। तो भाई देखो भी सारे चलेंगे कि ना चलेंगे। हाँ, सारी रात की तो पकड़ा थी। हाँ। मुश्किल है। ठीक से। दिन में थोड़ी आना है लाइट। फिर थोड़ी आना तो 1 बजे तो, 1 बजे तो तूफान ने आली लाइट 12 बजे आवे है। घंटा का ही है। तो भाई ब्लॉग ने कर दिया समाप्त। आज के लिए इतना ही, कल फिर मिलांगे एक पुराने ब्लॉग के साथ। तब तक के लिए अपने परिवार के साथ हंसते रहे, मुस्कुराते रहिए। हमारा ब्लॉग पसंद आओ तो चैनल को सब्सक्राइब करियो, लाइक करियो, शेयर करियो, और भाई कोई सवाल जवाब तो कमेंट करियो। म्हारी तरफ तै हाथ जोड़ के राम राम। राम राम बस सारे ने।